तेरे मेरे मिलन की रहना, ओ तेरे मेरे मिलन की रहना। नया कोई गुल खिलाएगी, नया कोई गुल खिलाएगी, तभी तो चंचल है तेरे नैना। देखो ना, देखो ना, तेरे मेरे मिलन की रहना। গুড নাইট এভরিওয়ান। আজকে 2 লাইন গান শুনিয়ে তোমাদেরকে গুড নাইট করলাম। আবার কাল সকালে তোমাদের সাথে দেখা হবে নতুন কোনো ভিডিও নিয়ে। ওকে, টাটা।